राजेश, ओ राजेश, बाहर लिकड़। हाँ, बोल। कौन सो थम? क्यों छाती पे चढ़े आ रहे हो? राजेश कित है? उससे बात करनी है मन्ने। के बात करनी जीजी? जो बात करनी है मेरे तै बता। अरे एक बार बुला दे उसने। सुणे है? सुणे है के? हाँ, क्यों के? थम? जाणे है मन्ने? हाँ, जाणू हूँ। उरे किस तरह? उरे किस तरह? भूल गया शायद। के भूल गया? देख ले कितने ढोंग करण लाग रहा है भाई यो। ये तो करेगा ढोंग। अरे किमे बात भी होगी, क्यां खातर ढोंग करूंगा? तन्ने के मिल गया मेरी जिंदगी तै खेल के नै? बेशरम है। ए छोरी, के बोलण लाग रही है नाप सनाप? सही बोलण लाग रही हूँ मैं, अपणे छोरे तै पूछ। के पूछे? मुंह संभाल के बोलिए ना, मुंह ना तोड़ दूंगी। मैं मुंह संभाल के बोलण लाग रही हूँ। हो रहा है, थारे जिसे बहुत देखे मन्ने, लिकड़ जा उरे तै, छाती पे चढ़ के बोलण लाग रही। तुम अपणे छोरे तै कोनी कहते, इसने मेरी जिंदगी खराब कर दी। और मन्ने तो नू भी ना बेरा था कि इसका ब्याह हो रहा है। तन्ने मेरे तै क्यों ना बताई या बात? क्यों बतावे? इब बेरा पाट गया ना। हाथ छोड़ मेरा। क्या करेगी ना तू? हाथ दूर राखिए। क्या करेगी? वो जो करूंगी तन्ने बेरा पाट जाएगा अपने आप। के कहानी सै? मन्ने बेरा ए कोनी, क्यां तै चढ़े आओ हो, के कर दिया मन्ने इसा? तन्ने के ना करया, तन्ने मेरी जिंदगी तै खेल्या। तू छोरे की नू ही जिंदगी बर्बाद करे है, जिसतरां तन्ने मेरी करी है। रुक जा तू। माँ, किसे आरोप लगाण लाग रही है? आरोप? जो तन्ने कर राख्या वो बताण लाग रही हूँ। इब अपणी गलती तो लुकोवेगा, कमी में है तू। कोई बात नहीं, जब कोर्ट में केस कराए ना, जब बेरा पाटेगा इसने। कर लिए तू केस, तेरे बरगी 17 हांडै है। मन्ने मेरे खसम पर भरोसा है। अरे लिकड़ जा, ना तो पिट के जागी। मेरी भाण कै हाथ ला देगी, नहीं जान तै मार दूंगा। लगाइए हाथ। तो तू किस तरह हाथ लगाण लाग रही है? ए ढींगरी, तेरे तै कही ना, बाहर ना हो ले। चले। हम तो चले जावांगे, फिर तुम म्हारे घर नै आओगे माफी मांगण खातर, अर मैं तमने माफ नहीं करूंगी। लिकड़। किमे ना करे, चल। लिकड़ उरे तै। घिसड़ा दूंगा, छोड़ूं कोनी। अरे जा ना तू, बास तो भूंडा लगेगा। इब कोर्ट में चक्कर काटियो। अरे चल, चल। कौन सै ये? तू ये बता दे, जो इतना बोलण लाग रहे हैं। के बताऊं माँ, एक दिन इसने लिफ्ट मांगी थी अर मैं इसने घरां छोड़ आया। इस तै फालतू किमे भी कोनी। देख ली तन्ने भलाई करके नै, के मिल्या? बुराई ए मिली है। मेरी बात सुन, आगे तै सीधा जाओगा और सीधा आओगा, कोई जरूरत ना है इसा के मुंह लागण की। तो माँ, मन्ने के बेरा था, नू बन जाएगी। इब तो बेरा पाट गया होगा। हाँ, तो आगे ध्यान रख लूंगा, क्यां नै किसे लिफ्ट दूं था। हाँ। के है बे? ओ तेरी का, के हो गया? किमे बतावेगी? सच्चाई के है? सच्चाई या है जो तन्ने देखी है, और किमे भी कोनी। या सच्चाई थी? जितना मन्ने बोल्या तन्ने, उस तै फालतू कुछ भी कोनी। खामखा आरोप लगाओ यार। तो फिर क्यों दूसरियां नै तू लिफ्ट देता हांडै है? गल में आफत गेर ली ना, इब लिकड़नी मुश्किल हो रही है ना। तो मैं के करदा? नू बोली जी मैं उरे तै जाऊंगी, मन्ने छोड़ दियो, आप उस साइड में जाओ हो। इब नू कह दूं ना, मैं कोनी बिठाया करूं। और तन्ने भरोसा कर लिया इसके ऊपर? तो किसी के माथा पे थोड़ी लिखी हो है, अक यो किसा सै। सच कहण लाग रहे हो ना, झूठ तो नहीं बोलो हो? कदे मन्ने धोखे में राख रहे हो? कसम खा मेरी, के या बात झूठ सै? मैं तेरी कसम खाऊं, इस तै फालतू कुछ भी कोनी होया। अर तन्ने मेरा भरोसा कोनी? अरे तू ए तो है वा जो मेरे पै आंख मूंद के भरोसा करा करदी, अर आज आरोप लगाण लाग रही है। मैं लुगाई सूं श्याणा तेरी, और ये जो हांडै है ना मधुमक्खी की ढाळा, आदमी के जब चिपट जा ना तो मुश्किल छोड़ै है। मेरा दिल कांप गया था, मैं डर के ना कि कदे या सच्ची बात हो और तुम मन्ने भुलावे में राख रहे हो। लोग आपां नै लेके ना बात करें हैं, देख इन धणी बेरा प्यार कितना है, हर जगह कट्ठे जां हैं। और आज तन्ने मेरे पे शक कर लिया, इसा हो गया माँ आज? ना ना, मन्ने तो अपणे तै ज्यादा भरोसा आपके ऊपर। फिर यो बीच में शक का कीड़ा क्यों? आगे तै ध्यान रखूंगी। यो ही घर है साहब। राजेश! राजेश! ये उसका बाबू है। हाँ जी। राजेश कित है? हाँ जी। यो है जनाब। अरे बेशरम, किसे की भाण बेटी छेड़न लाग रहा, शर्म कोनी आवे तन्ने? साहब, ये झूठ बोल रहे हैं जी। इसकी भकाई में आ गए आप। अरे आपकी भाण की कौन उड़ावेगा? थम उड़ा दोगे? किसी बात करो साहब, ये झूठ बोलण लाग रहे हैं, मेरा पति इसा है कोनी। म्हारा इज्जतदार परिवार है जी, इनकी ढाल इसे कोनी हम। अच्छा, म्हारी भाण की इज्जत खराब कर दी, वा कोई नहीं। आप चिंता ना करो। साहब, झूठे आरोप लगाण लाग रहा है यो। झूठ सै अक सच, इस बात का बेरा तो थाणे में बेरा पाटेगा। फैसला तो हो रहा है जी, ये तो झूठे और फरेबी हैं। आए बहू, क्यां तै बहस करे है? ओ छोरे, लिकड़ उरे तै। ताई, कानून ना हाथ में ना लेवे, ना मन्ने मजबूरी में लेडी पुलिस बुलाणी पड़ेगी। जे आपने कोनी बेरा, यो तो झूठ बोले है, इनका तो काम ही यो सै। म्हारा छोरा इसा कोनी जी। यो कानून गलत है जी, आप न्याय नहीं कर रहे हैं, जबकि आपने सारा बेरा यो घटिया आदमी है, इसकी गैला मिल रहे हो के आप? अर आगे तो इसा काम हो जाएगा, कोई किसे ती लिफ्ट देवे कोनी गा। म्हारा छोरा तो बाइक लेके आओ था जी, अर इसकी बेबे ने हाथ कर दिया, वा बिठा ली अर घर ने छोड़ दी, कोई जुल्म कर दिया? ताऊ, जुर्म घरां जाके तो करया है, वा बेचारी एकली थी, अर इस भेड़िए ने उसका नाजायज फायदा ठाया है। साहब, की सुणो इनकी, ले चालो ने। नू क्यूकर ले चालो? साहब, मैं हाथ नहीं लाण दूंगी। नू कर कोन लाण दे? आप परो। ना साहब, मेरे बेटे की कोई गलती कोनी। कोई कसूर कोनी। मैं बताऊं, सांच ने कद्दे आंच कोनी होंदी। चलो साहब। पर आजा रे, चलो। साहब, ये झूठ बोल रहे हैं। यो म्हारे छोरे की कोई गलती भी कोनी, फिर भी देखो ना, यो पुलिस भी ना सुणता किसे की। भलाई का जमाना कोनी। इब के होगा स्याणा? मैं बात करूं किसे ते। ठीक सै। सुणोगे जी? हाँ, के रह गया तेरा? के रह गया? बाजार में जाण लाग रहे हो, कम तै कम नू तो पूछ लो, के सामान लेणा सै। तो फिर घर का सामान लेणा, वो ले आऊंगा। सामान मेरा भी खत्म हो रहा है। ठीक सै। ठीक है। ले आऊंगा। और घर का सारा ले आइयो याद करके, तेरा याद को रंदी मैं भी। डिम्पल। हाँ तो। भाई, मैं तेरे धोरै आया था। बोलो, के काम था? राजेश ने पुलिस ठा लेगी। के बात होगी? कोई छोरी का मामला बताओ है, किमे कर तू। चलो पूछूं। हेलो प्रदीप, चौकी में कोई राजेश नाम का केस आया है के? ना ना, इसी कोई बात कोनी, बड्डा भाई अपना, थोड़ा ध्यान राखी। थाना में जाना पड़ेगा तब। तो भाई, चाल मेरे गेली। केस किमे स्टाइल आगे है, चलो थाना में चलां। एक बार थाना में जाके आऊँ मैं, तो इतना भीतर काम कर ले। देख ताऊ, तन्ने ही बेरा है कितनी अस्टी जमानत हुई है, एमएलए की सिफारिश भी कोन लागी थी। ताऊ, 7 साल में जागा, घणा तगड़ा केस है, अगले धोरै गवाह भी हैं अर सबूत भी। तो बेटा, इब करां के? करणा यो ही है, अगली के धोरै जाके फैसला कर ल्यो, बढ़िया रहेगा। अर राजेश, कड़ै की थी, कौन थी वा? यार, के बताऊं, मैं तो भिवानी तै आऊं था, अर नहरां धोरै बैठी थी भाई, अर आड़ै छोड़ दी थी। तो भाई, इसे टंटे क्यों पाल्या करे तू? यार, इत्तेफाक था यो, मन्ने कोई नू था भाई, अक नू नू बनेगी। आजकल किसे पे भरोसा कोन रह रहा, अर लुगाई जात पे तो खास कर। कोई बात ना बेटा, एक काम करूं, मैं अर गुंजन चले जावां, लुगाई की लुगाई मानेगी। मैं भी चाल पड़ूंगी ना फिर। तन्ने को ले जाऊं, तू रोला मचा देगी उड़ै, बणी बणाई बात ने बिगाड़ देगी। ठीक है ताई, ताऊ तै रहण दिए, भाभी अर ताऊ चले जाएंगे। वे तो अपनी बातां में ले लेंगे इन्ने, उनने तो पीसे चाहिए हैं। तू चिंता ना कर, हम लिमी तो बात करांगे अगला तै। ठीक सै तो। ठीक सै ताऊ, मैं भी चालूं इब। ठीक सै भाई। कर आओ, होगा जो देखी जाएगी। ठीक हो, ना कर तू। सै के कोई घर ने? हाँ, मैं रे, बताओ। तेरी भाण कित गई? क्यों, के काम है? अर थाम उरे लेण के आए हो? बेटा, एक बार बात करनी है, बुला दे। क्यों म्हारा घर बर्बाद करण लाग रहे हो? यो झूठा केस है। हम बर्बाद करां थारा घर? थामने म्हारा कर दिया। बुलाऊं हूँ, कर लियो, के बात करोगे? प्रीति, ए प्रीति, बाहर आ एक बार। हाँ भाई। बेटी, यो केस ठा ले, मैं हाथ जोड़ू हूँ। क्यों ठा लूं मैं केस? गलती कर राखी है, भुगतनी तो पड़ेगी बे। म्हारी गलती कोन्या, अर वो तो तन्ने भी बेरा है कि यो केस झूठा है। क्यों म्हारी गाम में बदनामी कराओ हो? मतलब तू के कहना चाहवे है? मैं झूठी हूँ और तेरा लोग साचा है? इसी कौन छोरी होगी जो अपनी इज्जत का खुद दाग लगाओगी? ए बेटी, मैं हाथ जोड़ू हूँ, चाहे किसे की भी गलती हो, तू यो केस ठा ले। फिर हाथ जोड़। आपके हाथ जोड़न ते मेरी इज्जत उल्टी आगी? बताओ। तो तमने ही बेरा है, क्यों मेरे बेटे ने फंसाण लाग रहे हो? थम चाहे किमे कर ल्यो, हम यो केस ठावां कोनी। क्यों ना ठाओ? इसा हमने के बिगाड़ दिया? देख प्रीति, तू भी एक छोरी है, अपने ते लगा के चाल ना। अगर तू केस ठाओगी, थाने में जाओगी, तो 70 मुंह बनेंगे, 70 बात चलेंगी और केस होगा। तेरी भलाई इसे में, तू केस ठा ले। अच्छा, गलती भी कर रखी है और आंख भी दिखाओ हमने, के बात है, मारोगे हमने? मेरे खसम में कोई कमी कोन्या। कोई कमी कोनी? हाँ। देख तेरे लोग के करतूत, देख, तेरा ही लोग होगा यो। और दोबारा या बात मत कह दिए कि मेरा लोग इसा कोनी। और जिस पैरां तै आई है ना, उसे पैरां तै चली जा उरे तै, नहीं अच्छी बात नहीं रहेगी। बेटी, के है फोन में इसा? कुछ कोन्या बाबू, चलो घरां चलो। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ए बहू, गुंजन, के हो रहा है? क्यां तै रोवे है तू? सारा रास्ता रोंदी आई है, बतांदी भी कोनी। उनने फोन में इसते इसा के दिखा दिया? गुंजन, के बात होगी? इसा के देख लिया तन्ने? कुछ कोनी होया माँ, बस मेरी जिंदगी तो खत्म होगी माँ, सब कुछ खत्म सा लागे, कुछ रह नहीं मेरे धोरे माँ। मैं के करूँ माँ, मैं के करूँ? इसा के था उस फोन में, मन्ने भी बता दे। बावली हो रही है के? क्यां तै किमे किमे बोलण लाग रही है? मेरे ते तो माँ इसी चीज दिखा दी कि भगवान किसे भी लुगाई ने नहीं दिखावे। जिंदा लाश बण गई थी माँ मैं, शक्ति नहीं थी मेरे मारण की। तो बेटी, जब तक हमने साफ साफ नहीं बताओगी, तो हमने के बेरा पाटेगा? बता, जो भी बात सै। कुछ बात कोनी माँ। के हो रहा है? थम ए बता दो। थम फैसला करण गए थे, रोते आए हो, के बात हो रही है? गए तो फैसला करणे थे, बहुत भूंडे भूंडे बोले वे, बोले हम फैसला कोनी करां। और फिर उस छोरी ने मोबाइल काढ़या और गुंजन ती दिखाया, बेरा ना के था उसमें। जब तै इसने वो फोन देख्या है ना, जब की रोण लाग रही है। मन्ने तो बहुत पूछी, किमे बतांदी तो कोनी। कोई बात ना, थम चिंता ना करो, मैं पूछूं हूँ। बेटी, मेरा दिल बैठा जाण लाग रहा है। एक बेटी ने अपनी माँ तै कोई बात नहीं छुपानी चाहिए। बता ने, के बात सै? के बताऊं माँ मैं? कुछ बताण ने है ही कोनी, सब खत्म कर दिया। किसने खत्म कर दिया? थारे बेटे ने। उसने मेरा भरोसा तोड़ दिया माँ। म्हारे 8 साल का रिश्ता उसने छल्ली छल्ली कर दिया माँ। उसने मेरे बारे में एक पल नहीं सोची। क्यों माँ? के बोलण लाग रही है गुंजन? मेरा बेटा ऐसा करे कोन सके। मैं उसकी माँ सूं, उसकी रग रग तै वाकिफ सूं मैं। सही कहो माँ, जब तो आप अपने बेटे की बात लेण लाग रहे हो, क्योंकि वो आपका बेटा हो गया ना, और मैं दूसरे घर की आ रही हूँ, मेरे चाहे किमे हो, कोई फर्क ही नहीं पड़ता किसी का। क्यां तै किमे भी हो, तू मन्ने अपनी बेटी मानी है। नू ना कहवे। अर मन्ने अपने बेटा पे पूरा विश्वास है। मानूं माँ, तन्ने अपने बेटे पे पूरा भरोसा है, पर जो मैं अपनी आंख्यां तै देख के आ रही हूँ, उसने क्यूकर झुठलाऊं माँ? वो एक औरत गेला मुंह तै कहती हाण भी शर्म आवे माँ। तेरे बेटे दूसरे की लुगाइयां गेला रंगरलियां मनाता हांडे। गुंजन, के बोलण लाग रही है तू? पागल होगी के? सच्चाई माँ, और सच्चाई अक्सर सबकै चुभ्या करे माँ। के बेरा जो फोटो है वो झूठ हो सब किमे? सच्चाई है माँ, सच्चाई। मन्नै खुद अपणी आंख्यां तै उस छोरी के फोन में उनके फोटो देखे हैं, और वो भी कितनी बुरी हालत है। गुंजन, मेरा बेटा तो इसा कर ए कोनी सके। हाँ माँ, हर माणस सोचा करे कि मेरा बेटा ऐसा नहीं कर सकता। सोची तो मन्नै भी थी, पर आज सब खत्म हो गया माँ, सब खत्म हो गया। बेटा, तन्नै कोनी बेरा, या दुनिया ना बहुत बेकार है। जै किसे का घर बस रहा ना अच्छे तरिया, तो उसने उजाड़ देंगे। बसता घर देख के कोई राजी कोनी होवे। के बेरा वो फोटो उनने जोड़ राखे हों। अच्छा माँ, असली फोटो में और जोड़े होड़े फोटो में मन्नै फर्क कोनी बेरा माँ। माँ, तेरा बेटा ना एक नकली नकाब चेहरे पे लगा के घूमे है, और जो सबने ना अपने छलावे में ले ले है। एक बात का तो बेरा पाट गया माँ, मन्नै भतेरा करया उसका, पर उस इंसान ने मेरे तै बहुत धोखा दिया माँ, बहुत धोखा। चाचा, के बात है, आजकल न्याड़ नीची करके चाल रहा है? ना भाई, इसी किमे बात कोनी, किमे सोचूं था मैं, ध्यान और किते जा रहा था। ध्यान तो जाएगा चाचा, आजकल घर में पुलिस आओ है, जाओ है। इसी किमे बात कोनी भाई। बात क्यां तै कोनी, सारे गाम नै बेरा। के बेरा गाम नै? चाचा, घणा तावळा तावळा ना बोले, तेरे छोरे नै छोरी छेड़ राखी सै। ओ भाई, तेरै होगी गलतफहमी। वो तो छोरे नै कोई बीमे वीमे का काम कर राख्या था, उस वजह तै आई थी। सच्चाई छुपाण तै कोनी छिपै, दो दिन बाद सारे गाम में आग आ जाएगी। जब किमे बात ए कोनी, तो के आग आ जाएगी? बात क्यां तै कोनी, शर्म आओ थमनै थोड़ी बहुत। थारै बाहण बेटी कोनी घर में? भाई, किसे नै झूठ बोली है, म्हारा छोरा इसा कोनी। उम्र देख तेरी कितनी है, अर इब भी झूठ बोलै खड़ा होके आड़ै। मैं झूठ क्यां तै बोलूं था? कोई बात कोनी, जब गाम में पर्चे लागेंगे ना, जब बेरा पड़ जाएगा। क्यां के पर्चे लागेंगे? हम गलत सां ए कोनी। चाचा, चोर चोरी करके कद्दे हाँ कोनी भरै, वो न्यूए कहेगा, भाई मेरा न्यूए नाम आ गया था। ठीक सै भाई, तेरी जबान सै, किमे बोल ले। बोलूं किमे कोनी, ध्यान राख औलाद का। शर्म को आओ नै, बुड्ढा हो गया। इसने छोड़ दे। हाथ ना ला मेरे। के हो गया? भूख लाग रही, रोटी न्यू घालते ने। और रांड धोरै जा खा रोटी, वा देगी तन्नै घाल घाल के। किसी बात करण लाग रही है? क्यां तेज बोल रहा है? किसी बात करण लाग रही हूँ? वो गेला तू रंगरलियां मनावै है। तन्नै शर्म आई मेरे तै धोखा देती हाण? अरे तेरा दिमाग खराब हो रहा है के? इसी कोई बात ए कोनी। मेरा दिमाग खराब हो रहा है? तू तो न्यू कह था मन्नै उसतै लिफ्ट दी है और तू उसी गेला बेड पर जाकर, छी। ओ तेरी का जी, मन्नै कह दी, सिर्फ इतना ही था, लिफ्ट दी थी, घरां चला गया, जिद करण लागी। तू तो न्यू कह था ना, मैं घरां गया ही कोनी। इब घरां भी पहुंच गया, उसके बेड पे भी पहुंच गया। अब तेरी का उस टाइम तो मन्नै सोची छोटा मामला है, रफा दफा हो जा, क्यां नै कहूँ। सिर्फ इतना ही है, घरां चला गया था, न्यू बोली चा पीनी पड़ेगी, मन्नै चा पी ली। इस तै बात किमे कोनी होया। रुक जा रे। कौण है रे? भाज गए सुसरे। कौन थे? मैं ना जाणदी ना कौन है ये, मेरे गेल बदतमीजी करे थे। शरारती तत्व बहुत ज्यादा हो रहे हैं, बच के रहना चाहिए आदमी नै। मैं तो बस का वेट करूँ थी, बस ना आई, उरे खड़ी होगी तो ये तीन चार जने हैं, बहुत परेशान करण आ रहे जब तै। न्यू है, या जगह खतरे तै खाली कोनी। आपने कित जाना है, मैं छोड़ दूंगा। ठीक है। देखो जी, यो है म्हारा छोटा सा आशियाना। इसने आप आशियाना बोलो हो, यो तो महल है पूरा। बैठो जी। ना, फिर वार हो जाएगी, जाऊँ मैं। ना ना, नू किस तरह? आपने मेरे ते लिफ्ट दी है, आपने मेरी हेल्प करी है, तो एक कॉफी तो पी के जाओगे ना? नू किस तरह चले जाओगे? घर ना आए हो और आप नू चले जाओगे। चलो, अब ज्यादा इज्जत करो ना, तो जल्दी ले आओ। हाँ हाँ, बैठो आप। लो जी। ना ना ना, या नहीं, क्योंकि मैं मीठा ना पीती, इसमें विदाउट शुगर है, तो आप या गिलास ही लो। ले, मेरा आठ कम, मैं पी लिया करूँ। हाँ, पियो। आप सच में घणे अच्छे इंसान हो, ना तो आज के टाइम पे कौन किसकी हेल्प करे है, कोई ना करता। आप भी अच्छे हो जी, नहीं आजकल कोई किसे ने कोनी पूछता। मैं आपके घर ती आ गया, देख आपने यहाँ के भी चा पिए बिना जाण कोनी दियो। तो वाए बात है ना, इंसान देख्या जाया करे। बाकी और बताओ, आपके घर में कौन कौन है? घर में तो माँ है, बाप सै, सारे हैं। अच्छा, कॉफी किसी लागी? बहुत बढ़िया। मैं बनाऊँ ए बढ़िया हूँ। इस बात का तो बेरा लग गया जी, जितना कॉफी में मिठास सै ना, उसते ज्यादा बातां में मिठास सै। हेलो, उठो जी। लागे नींद आ गई थी। जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। मेरी बेबे ने बताई, या सुनसान रास्ता पर खड़ी थी और उड़ै दो गुंडे इसने छेड़े थे, आपने इसकी हेल्प करी। या तो कीमे बात कोनी, मेरी जगह और कोई होंदा ना तो भी न्यू करा रे, यो तो इंसान का फर्ज हो। ना जी, आपने म्हारी इज्जत बचा ली आज। इज्जत बचाण वाला मैं कोनी, वो तो भगवान है। जिस तरह भी होणा है ना, उसने तय कर राख्या है। या तो सही जी, फिर भी आपका बहुत बहुत एहसान रहेगा म्हारे पे। ना, एहसान की कोई बात कोनी। ठीक सै तो, बहुत देर होगी, इब मैं जाऊँ। और कदे भी साइड में आपका चक्कर लागे ना, तो घर ने जरूर आइयो। ना, जरूर आवांगे। हाँ। आप जिसे अच्छे आदमी तै मिल लिए, बेरा लग गया भाई, दुनिया में इसे आदमी बसे हैं। अच्छे तो आप हो जी। जो दूसरों ने अच्छा बताओ ना, वास्तव में वो ही अच्छा हो। ठीक है जी। ठीक है जी। प्रतीक, छोड़ आ तू। हाँ, मैं छोड़ के आऊँ। कोनी सुणनी मन्ने तेरी सफाई, तू झूठ बोले है। तन्ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। मैं तन्ने कित्ते की नहीं छोड़ी। सुण तो ले, किस तरह यकीन दिलाऊं मैं तन्ने? क्यूकर यकीन दिलाओगा तू मन्ने? उसकी कोली में जाके ने, उसके गेला फोटो खिंचवा के ने। अरे पागल सै के? पागल हूँ मैं। तू मर्द जात है ना, जाते तम अपने आप ने ऊपर मानो हो, अर लुगाइयां ने पैर की जुत्ती, जो थारे मन में आओ तम वो करो हो। पागल हूँ मैं, धोखेबाज। अरे झूठ सै सारी, झूठ सै, कोनी ऐसा कीमे। ताऊ, ताऊ। हाँ, बता दे। भाभी, ताऊ कड़ै गया? जा रहे होंगे घेरा कानी, काम था किमे? काम था मन्ने। बोल। तम धणी बीर सो, तमने एक दूसरे पर भरोसा करना चाहिए। वो मरण की सोचण लाग रहा है, जब वो ही नहीं रहेगा तो तै आड़ै रह के के करेगी? किसके बारे में कहण लाग रहा है? जिसने मेरे तै धोखा दिया, मेरा दिल तोड़ा, मेरे लेखे चाहे कुछ करो, मर गया मेरी खातर वो। इब तू अपना ठंडा दिमाग कर ले। अर तू नू बता, उन फोटो में तन्ने ऐसा के देख्या है जो तन्ने उन पर तो यकीन हो गया अर तेरे पति पर विश्वास ए कोनी? उन फोटो में अगर मेरी जगह कोई और लुगाई होती ना, तो कद का छोड़ कर ना घरां भाज जा मैं। मतलब? मतलब यो, सिर्फ अपने माँ बाप के मारे आड़ै चुपचाप पड़ी हूँ, ताकि उन्हां ने बेरा पाटे कि म्हारी छोरी दुखी है। अपने दिल पर हाथ धर के सोच डिम्पल, जे अगर तेरी भाण गेला और थारा बेटा नू करे तो के बीते? तो इब नू बता दे, तन्ने फोटो में देख्या के है? फोटो में वो उसके गोड्डा में सर धर के ने सोण लाग रहा था। सोण लाग रहा था? हाँ। तो तू नू बता, कोई इंसान किसी छोरी ते प्यार करे है तो सिर धर के सोवेगा उसके गोड्डा में या आँख खोल के बात करेगा? और नू कौन फोटो खिंचाण लाग गया सो के? के मतलब? मतलब यो कि पुलिसिया धोरै तै भी खबर आ ली कि वो पीसां में फैसला करण नै राजी हैं। इब तू एक बात सोच के देख, जिस भाण बेटी की इज्जत लुट रही हो, वो पीसां में फैसला कर लेगी? ना। ठंडा दिमाग तै सोच ले, तन्ने फेर समझाऊं। ज्यादा गुस्सा करना भी ठीक कोनी होंदा। कित तेरा भाई? आवै हो थोड़ी देर में। घेर कानी बैठ्या होगा ही। भेजूं उसने? भेज लो। हाँ बोल, क्यां तै बुलाया है? नू बुलाया है, किसे तरह भी करके ना इस केस का फैसला कर लो। फैसला हो जाएगा, 10 लाख रुपए लागेंगे। 10 लाख? ठीक सै, बना देंगे। और जिस दिन पूरे हो जाएंगे ना, उस दिन फोन कर देंगे, हम लेण आ जाइयो। ठीक सै, मेरे के दिक्कत सै इसमें। ठीक सै, नू है, 5-7 दिन लाग सके हैं, क्योंकि इतनी मोटी रकम एकदम तो त्यार पावै कोनी। एक हफ्ता दे दिया तेरे ती, ठीक सै? हाँ, एक हफ्ते में कर दूंगा जुगाड़। ठीक सै, और कुछ बात? ना, बस फैसला करना हो, कोई बात नहीं। ठीक सै। जगह ही बता दूंगा, उड़ै आ जाइयो और पीसे लेण आ जाइयो, हाँ? फोन कर लियो तू मेरे धोरै एक बार। ठीक सै। पीसे आगे जाऊँ जाजी मैं। ठीक सै। प्रीति। हाँ भाई। इब मारूंगा मैं थप्पड़ जब आई गई तो। क्या हो गया? तेरी याद कोनी आंदी के? इब सै कोई उरै? हाँ, भूल गई थी मैं तो। कद ना भूलै तू। नू कहूँ था, वो राजेश मान गया रुपयां नै। अच्छा? और के? कितने रुपए में डील डन हुई? 10 लाख में। 10 लाख में? ये मांगे था, कम से कम 20-25 लाख तो मांगा रे। शर्म आवै है, 10 लाख थोड़े हो हैं, और जो ये भी नहीं मिलेंगे, फिर क्या करेगी? मतलब, तेरे दिमाग में यही चीज चाल रही कि रुपये ना मिला आपां नै? अरे तू रुक जा, घणा दिमाग ना लावे, हफ्ते में दे देगा रुपये, ठीक सै? कंफर्म होगी? हाँ। सही हो गया फिर तो। बाकी एक बात तो है, जल्दी जाल में आ गए अपने। इसा काम के हो सकै है, आप ही जाल फेंकां अर मछली ना फंसे। मछली ना फंसाई पागल, इबके तो अपन मगरमच्छ फंसा लिया, वो भी 10 लाख आला। ठीक सै, तो अपना सारा सामान समेट ले, और जिस तरह रुपये अपने धोरै आए, नौ दो ग्यारह हो जावांगे। या के नई बात सै, अपना काम होया और आप उड़ै तै गए, बस। ठीक सै, तैयारी कर ले सारी। कर राखी तैयारी, सामान सारा पैक ही है मेरा। जा तो थोड़ी चाय बना ले मेरे खातर, खांसी हो रही है। ताऊ, वे मान गे फैसला नै, 10 लाख रुपये लागेंगे। कौन देगा 10 लाख रुपये? भुगतण दे इसने। ताऊ, समझण की कोशिश कर, या सारी जालसाजी है इसने फंसाण की, पीसे में फैसले करदे हांडैं वे। अच्छा? हाँ। चल फिर थाने में रिपोर्ट देंगे उनकी। थाने में कोनी जाण की जरूरत है, जो लोकल पुलिसिया है ना, उनकै गेल मिल रहा है। अच्छा रे, फिर के करां तो? करना यो है, तम पीसे का जुगाड़ करो, बाकी मैं आप हैंडल कर लूंगा। तो भाई, पीसे तो मैं ले आऊंगा, कदे इसा काम हो जा, पीसे भी चले जा और पांडा भी नहीं छूटे। तो मैं क्यां खातर बैठा हूँ, तम क्या टेंशन लेने लाग रहे हो? अपने पीसे भी उल्टे आ जाएंगे और पांडा भी छूट जाएगा। ठीक सै ताऊ, तम पीसे की तैयारी करो। देख लिया होगा बाबू, मैं कहूँ था ना, मैं बेकसूर हूँ, लेकिन थमने मेरी बातें कोनी मानी, बोला ना, तपाओगा। ठीक है बेटा, नासमझी में हमने तेरे ते कितना बुरा भला कही, माफ कर दिया हमने। ना बाबू, माफी क्यों मांगे? यो सलट जाएगा ना सौदा, तो ठीक हो जाएगा। ठीक सै भाई, कह तो है डिम्पल, करवा देगा तो। प्रतीक। हाँ बोल। पीसे का जुगाड़ हो गया। हो गया तो फिर ल्या दो, बाट क्यां की है? रपिये तो दे देंगे, लेकिन वे पीसे लेण खातर म्हारे गाम में आणा पड़ेगा। ना, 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 या गलती कोनी करां। मैं पुलिसिया ने कह दूंगा, वो थारे धोरै फोन कर लेगा, हर जगह, हर टाइम बता देगा। बता भाई राजेश, के करना है? भाई, देखना के है, मेरा पांडा छुटवा दे, मैं तंग पा लिया। इतनी भी के जल्दी है, छुट जागा तेरा पांडा, टेंशन ना ले। हाथ छोड़ मेरा। के बात राजेश, जल्दी ही मन भर गया तेरा तो, अच्छी ना लागदी के मैं? सारी बातां छोड़ो, लोकेशन बता दिए, कड़ै आणा है पीसे लेके, आ जावांगे। ठीक सै। के बात है, घणा पसंद आ गया के वो? अरे पागल है के तू, भळोणी भी तो पड़ै है। मन्ने तो कोनी लागै था यो, तू भळो थी। ब्याह के सपने मेरे गेली और मजे उसकै गेल लेवै। अरे पागल, मैं तो उसकी दुखदी नस पे हाथ धरूं थी, देखूं थी किसा एक तिलमिलावै है वो। जब वो मेरे हाथ ने दूर भगावै था ना, जब दिल ना अलग ही सुकून मिला था। तेरा दिल ना सुकून मिला था, पर मेरा दिल भड़क भड़क जला था। आगे ना हो ले, अपना काम कर ले, ठीक है? आजा। ले जी, गिण लो, पूरे 10 लाख। ठीक सै। हम म्हारा केस उल्टा ले लेंगे। अरे वो, मन्नै हिस्सा कद देगा इसमें तै? रुक जा, पाछै ले लिए, पूरे बांटूं तेरे हिस्से। ठीक सै ना? ठीक सै जी। फिर इनके फोटो तो काढ दो। फोटो दिए, फोटो। ले ये रे, काट ले तू खुद। यो कौन है? मैं इनका मामा छोरा हूँ, मैं तो ल्याया था पीसे। अच्छा, अच्छा। एक बार फोटो। ठीक सै, हमने के करना है? ठीक हो गया भाई, थारा केस सुलट गया, थारा फैसला हो गया। हाँ जी, के बात है राजेश, दारू दूरू पी रहा था के? नशा में लाग्या है? ना, के बेरा, मन्नै तो बेरा ए कोनी। अच्छा, अच्छा। अरे तू क्यों इतनी इंक्वायरी करण लाग रहा है? फोटो काट अरे इनका फोन पकड़ा। अरे मैं तो किमे इंक्वायरी कोनी करदा, बस नू सोचूं था, इतना बड़ा केस है अर अकेला आ रहा तू फैसला करवाण खातर, चाले की बात कोनी। फिर तेरे के दिक्कत है? कौन सी चौकी में है वैसे आपकी ड्यूटी? भवानी खेड़ा है, ज्यादा इंक्वायरी ना करे, ठीक सै, अपना काम तै काम रख। मैं तो काम तै काम रखूंगा, के बात है, इन गेल मिलके तू भी इसे साजिश में शामिल है के? के बोले है? मन्नै लागे ये फैसला कोनी कराना चाहते अर सारे जने भीतर जाओगे। आराम तै साहब, आराम तै। बेरा सै कौन सै यो? कौन है? मैं दिखाऊं, रुक। कौन है ये? के कर लेंगे हमारा? पिछाणा है इस आईडी प्रूफ नै? सीआईडी? के बात है? अरे तेरी ड्यूटी होया करे अक सच नै सच अर झूठ नै झूठ साबित करणा, लेकिन तू इन गेल मिलके भले माणसां नै फंसाणा चाहो था। साहब, मेरी कोई गलती कोनी, ये कहवैं थे, म्हारे गेल धक्का करया है, मेरी बेबे गेल गलत काम कर दिया। कोई बात ना। तेरी गलती कोनी, गलती इनकी है। ये लिए हैं तन्नै, जिब आया है इनके गेल। मेरा सारा केस समझ में आ गया। थारा तो धंधा है यो, भोले भाले माणसां नै फंसाओ हो अर रोज पीसे ऐंठण का। चलो, मेरे गेल चलो। साहब, गलती होगी, आज पाछै कोनी करां। ना, ना जी, कानून अपना हाथ में मत लो, कोई बात नहीं, इन्हें मैं संभाल लूंगा। चलो, चलो, आ जाओ। रहण दे। बाहर गाड़ी खड़ी है। एक बार तो किसे के डूब्या नहीं। आ जा, आ जा, कोई बात नहीं। देख्या बेटी, भगवान के घर नै देर है, अंधेर कोनी। सच्चाई पे कदे आँच कोनी आवे। हाँ बाबू, सही कहो। चलो। शर्म तो मन्नै इन जिसी छोरियां पै आवे है, जो अपने माँ बाप का नाम रोशन करण लाग रही है। जो करेगा वो भरेगा। चलो। इनने करया तो आगे आगी इनके। राम राम जी सारा नै। तो वीडियो थामी नै देखी ली भाई, इसमें मैंने के दिखाने की कोशिश करी गई है, जो आज का समाज में और आज की दुनिया में सबसे ज्यादा चालण लाग रहा है, झूठ और फरेबी, जो जालसाजी में फंसा के पीसे लूटण का एक कारोबार बना रख्या लोगां नै। अरे नू देखो यार, थारे इस चक्कर में कितने घर बर्बाद होण लाग रहे हैं। अगर सच्चाई स्यामी नहीं आवे तो टूट गया था इनका रिश्ता, तो बिखर गया था। थामी नै के मिल जाएगा? थारा तो एक छोटी सी कोशिश लाग है, अक म्हारी तो इज्जत खराब करने की कोशिश कर दी, लूट ली। लोग भाई सच में आज के टाइम पर डरण लाग रहे हैं। कोई राह में मिल भी जा है ना इंसान, तो उसनै बैठांदे कोनी, ना है कोई अबला नारी मिल जा उसनै लिफ्ट देंदे। क्यों? क्योंकि ऐसे ऐसे कांड रोज देखण नै मिले हैं। और उसमें जो बेचारी सही हैं, सच में दुखी हैं, उनका भी नुकसान हुआ है, क्योंकि उननै उस टाइम कोई मिलदा कोनी। भाई देखो, ये चीज भाई कुछ पीसा के चक्कर में बंद कर दो, क्योंकि हर जो थम गलती करण लाग रहे हो, उसकी सजा पुलिस थामी नै जरूर देगी। क्योंकि जो थम ये साजिश करो हो ना, इनका पर्दाफाश होणा है एक ना एक दिन भाई, जिस तरह आखिरी में इनका होया है। तो भाई मैं तो नू कहूँ हूँ, जिस तरह अगर आपत्ति आवे है घर में, तो परिवार नै मिलजुल के उसका सामना करना चाहिए भाई। बिखरोगे तो कुछ हासिल कोनी होगा। कमेंट करके जरूर बताइयो स्टोरी किसी लागी। जय हरियाणा, जय भारत।